जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, सुबह सुबह के बेरा आय अउ सुबह के बेरा में चाय तो होना ही चाहिए, है ना। वैसे एक घाव चाय हो चुके हे, दूसरा चाय हरे। त जी हाँ संगवारी हो, मोला ठीक नहीं लगत हे, तेकर सेती मैं फिर से चाय बनात हूँ अदरक वाले। अउ गला खराब हे, सर्दी हे, जैसे कि मौसम ऊपर नीचे होत ना, तेकर सेती। त मैं ह संगवारी हो काला चाय ही पीना पसंद करत हूँ, अउ दूध वाले चाय भी पी लेथव, पर दूध वाले चाय केवल स्वाद में होथे संगवारी हो। पर काला चाय जो है काढ़ा के भी काम करथे, तेकर सेती मैं अधिकतर काला ही चाय पीथव। त ए करा मैं ह बढ़िया से चाय पत्ती, शक्कर अउ अदरक डाल के एला अटवा लूँ संगवारी हो। मैं ह ना दुगना पानी धरथव अउ ओला अटवा के ना संगवारी हो कम कर देथव, ताकि अच्छा से स्वाद आए अउ पिए में मजा आए। त आज मैं आप मन बर लेके आ हूँ रात के बचे हुए रोटी के नाश्ता। त चलो संगवारी हो, देखो आप मन ह कइसे रात के बचे हुए रोटी ला मैं ह बनात हूँ। त चलो संगवारी हो, आज मैं आप मन ला सिखात हूँ बचे हुए रोटी के बहुत ही जबरदस्त नाश्ता। अगर आप मन अंडा खात हो, त ए नाश्ता आप मन ला बहुत ही ज़्यादा मतलब हेल्पफुल होने वाला है, मददगार होने वाला है। काबर कि कभी भी हमर घर में रोटी बच जाथे अउ फिर रोटी ला खाए के मन नहीं करे, त ए तरीका से आप मन अंडा अउ रोटी के बहुत ही जबरदस्त नाश्ता बना के तैयार कर सकत हो, जेला आपके घर में लइका से लेकर बड़े भी बहुत चाव से खाही। त चलो आप मन ला दिखात हूँ एला कइसे बनाना है। बनाना बहुत आसान है संगवारी हो, कम सामान में बन जाथे। त चलो देख लो आप मन ह। मैं सोचों कि ब्लॉग में आप मन ला एक बढ़िया से एक रेसिपी दे देत हूँ, ताकि आप मन ला जे हे मदद होए, कभी भी आप मन घर रोटी बचथे त ए तरीका से आप मन बना के खा सकत हो। त संगवारी हो, ए करा मेहा रात का रोटी बनाए रहेंव, तेहा बच गे रिहिसे, त एला सुबह नाश्ता में मेहा यूज़ कर लेथव। ए करा मैं रोटी ले हव, ओमे डालत हव सॉस, अउ अभी गैस ऑन नइ हे, बात के आप मन ह ध्यान रखो। एला आप मन चूल्हा म बनाओ या गैस म बनाओ, बस आप मन ला पहले स्टेप ला कर लेना है, ओकर बाद ही आप मन ला आगी म रखना है। त ए करा मेहा सॉस लगा देथव बहुत अच्छा से संगवारी हो, काबर कि लइका मन ला सॉस पसंद होथे, जइसे कि आप मन ला पता है। एकर ऊपर में मेहा पत्ता गोभी काट ले हव। अब ए करा जितना भी सब्जी आप मन ला चाहिए ना, आप मन ले सकथव, जइसे कि शिमला मिर्ची होगे, प्याज होगे। मोर लइका मन बहुत कम सब्जी पसंद करथे, जइसे प्याज व्याज ला नइ खाए संगवारी हो, त मैं ए करा प्याज व्याज नइ डाले हव। ए करा संगवारी हो, ये आय अंडा, अउ ए करा मैं अंडा में नमक डाल के घोल ले हव। मैं ए करा दू ठन अंडा ला घोले हव, तेकर सेती आधा ला डालत हव। एक ठन रोटी म एक अंडा काफी होही, त ए करा नमक बस डाले रहूँ, बढ़िया से ओला घोल ले रहूँ। एकर अच्छा से फैला देना है, ताकि कोई जगह छूट मत जाए। ऐसे करके या चम्मच के सहायता से भी आप मन ह डाल सकथव। अगर आप मन ह अंडा नइ खाव संगवारी हो, त एकर जगह आप मन ह चीज़ या पनीर के भी इस्तेमाल कर सकथव। एला एक तरीका के आप मन ह कह सकथव कि अंडा के पिज्ज़ा हरे रोटी वाले, ऐसे भी कह सकथव, या जो भी नाम देव, है ना, लइका मन ला बहुत पसंद आथे। त एला ढाक देना है 5 मिनट बर। गैस ला भी चालू करे हो, आप मन देखे हो संगवारी हो। त बस एला 5 मिनट तक के पकन देना है। 5 मिनट बाद आप मन ह देख सकथव, एकर कलर कुछ बदल गे हे अउ एकदम पिज्ज़ा जइसे लगत हे, है ना, देखे में। त एला मैं पलट के अउ सेक दूहूँ। वैसे पिज्ज़ा तो दोनों कोती ले नइ सेकाय, पर एला मैं ह दोनों कोती ले सेक दूहूँ। सेके से पहले संगवारी हो, किनारे किनारे में तेल छोड़ दूहूँ मैं एक चम्मच, अउ ओकर बाद एला अलट पलट के अच्छा से ललियात ला सेक दूहूँ। ये लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद आथे संगवारी हो। अउ एकर नीचे बेस में तो सॉस लगाएच हन, आप मन चाहो तो ऊपर में अउ लगा सकथव, पर मैं नइ लगाऊँ, ऐसे ही मैं मोर लइका मन ला दे दूहूँ। त देखो संगवारी हो, इसने मैं ह दूसरा ला भी बना के तैयार कर लेथव। ये बनथे बहुत अच्छा, लइका मन ला बहुत पसंद आथे। त ये देखो संगवारी हो, ये नाश्ता बन गे हे, बहुत ही बढ़िया बने हे। अउ देख सकथव आप मन ह नजदीक से, ए तरीका से आप मन बना के जरूर से देखो। त चलो एला मैं ह दे देथव लइका मन ला, ओ मन ह खा के बताही आप मन ला। वैसे एक ठन ला मन खावत दोनों भाई बहिनी, एला दूहूँ, त फिर दोनों भाई बहिनी खा लेही। त संगवारी हो, जइसे कि आप मन ला दिखाओ रोटी के नाश्ता, अउ ओकर बाद हमर गांव के बाजार रहिसे, त एती तेती में समय ह निकल गे, अउ व्लॉग जे ह आगे के नइ कर पाए। ये हरे संझा के बेरा, अउ संझा हमन जात हन कहीं, त एकर मैं वीडियो भी करे रहूँ संगवारी हो बोल के बढ़िया से, पर वो क्लिप ह ऐड नइ हो पाइसे, मतलब सपोर्ट नइ कर पाइसे, अउ बहुत अखरिस मोला, बहुत अच्छा से वीडियो रहिसे। जे कि मैं आप मन से बढ़िया बात करे रहूँ, तैयार व्यार होए वाली वीडियो पूरा रहिसे। त ए करा संगवारी हो, रास्ता के व्यू हरे ए हा। हमन जाथन बर्थडे पार्टी म, काव्या के पापा के दोस्त हे, जेकर बेटी के बर्थडे हे। काव्या से ओहा शायद छोटे हरे संगवारी हो, हाँ, काव्या से छोटे हरे। त ओकर जन्मदिन हे संगवारी हो, अउ बोला हे बहुत ज़्यादा। वैसे तो हमन आज तक के नइ गे रहेन, छट्ठी म गे रहेन, अउ अभी बहुत ज़्यादा जिद करिस हे, त काव्या के पापा कथे कि चल जाथन, घूम के आथन, लइका मन ला भी बहुत दिन हो गे कहीं गे नइ हे सके के। त ए देखो संगवारी हो, ज़्यादा दूर के रास्ता नइ हे, हमर गाँव से 10 मिनट के रास्ता हे संगवारी हो। कार से अगर जाथन त, अगर बाइक से जाथन त भी 10-15 मिनट के रास्ता हे, ज़्यादा दूरिहा नइ हे। त चलो पहुँचथन, फिर आप मन ला मैं ह दिखात हूँ, अउ जतका भी हो सकी कैप्चर करे के कोशिश करहूँ संगवारी हो। त रास्ता के व्यू बहुत सुंदर हे संगवारी हो, अउ बस हमन एदे पहुँचने वाला हवन। त ए देखो संगवारी हो, हमन पहुँचे हन, त अइसे कुछ भी नहीं रहिस हवे, कोई नहीं आए रहिस हे। पहुँचे के आधा एक घंटा बाद सब लोग, लइका मन आसपास के होथे ना, सब आ जथे। अउ ए ओकर मम्मी हरे गुड़िया के, जो साइड में बैठे हे, ओहा पुराना घर हे संगवारी हो, आप मन देख सकथव, पुराना घर वैसे देखे में बहुत अच्छा लगथे। हमर भी घर ना पुराना बिल्कुल अइसनेच रहिस हवय। त ए देखो संगवारी हो, ये हा ओकर छोटे बेटी हरे, दो झन बेटी हे। ये बड़े वाले गुड़िया हे जेकर जन्मदिन हवे, अउ ए छोटे वाले गुड़िया हे जो पिंक फ्रॉक में आप मन ला दिखाए हों ना। त काव्या के पापा के स्कूल के फ्रेंड हरे संगवारी हो, जे कि ओकर उनके फ्रेंडशिप आज तक के चलत हे। अउ देखव आप मन ह, ओकर दादी दादा हरे, बेबी के खुशी नाम हे, अउ बढ़िया से ओला तिलक लगात हे, आरती पूजा करत हे। सबसे पहले दादी दादा हर ला करे ल किहिस हे, मतलब बड़े भी मन होथे ना, त सबसे पहली वही मन ला भी करना चाहिए। अउ हमर घर तो हमन सब कोई साथ में ही कर लेथन। त ए देखव संगवारी हो, एकरा सब कोई अलग-अलग ही करिस हे। त एकर ओकर दादी दादा, दादा ओकर गिफ्ट लाहे अउ ओकर दादी ह पइसा देत हे। त देखव बेबी ला कतेक खुश हे अउ बढ़िया केक ह ओकर तैयार हे कटे बर। त संगवारी हो, थोड़ा सा मोर स्वास्थ्य भी अच्छा नहीं रहिस हवे, अउ ओकर कारण से मोला ठीक नहीं लगत रहिस हे, फिर भी मैं ह चलो घूम के आना हे कहिके गे हों। अउ आए के बाद तो अउ ज़्यादा बिगड़ गे मोर तबियत ह, काबर कि वहाँ के पानी पियो, यहाँ के पानी पियो हों, तहान अइसे हो जथे। अउ मोला थोड़ा से सर्दी तइसे भी रहिस हे। त देख सकथव संगवारी हो, एकर सब कोई बढ़िया से पूजा पाठ कर देही। अउ ओकर पापा हरे गुड़िया के, यानी कि काव्या के पापा के दोस्त हरे। त एकरा बहुत अच्छा लगिस संगवारी हो। अउ घर जैसे ही हे, मैं हा तीन घाव हो गे जावत मोला, जब मोर सुरु शादी होए रहिस ना, तब एक घाव गे रहेंव, ओकर बाद गुड़िया के छट्ठी म गे रहेंव, अउ ये अभी ओकर जन्मदिन म, शायद ओकर पांचवा जन्मदिन में। तब सोचो कतना गेप गेप में ही जाना होथे मोला। ऐसे हे, पासे में हे, 10-15 मिनट के रास्ता हे, फिर भी नहीं जा पान संगवारी हो। सब कोई अपन अपन काम में व्यस्त हो जाथे। अउ ए दादी दादा लोग कर देखो कैसे बढ़िया फोटो खिंचात हे तेला। अब एकर बाद सब कोई ना बारी बारी से कर देही पूजा। अउ एकर काव्या अउ बाबू अतेक ज़्यादा खुश हे कि पूछो मत। बढ़िया मोर लइका मन ना कहीं भी जाथे त मिल जाथे, एकदम मिलतार टाइप के। बहुत झन लइका मन डरथे ना, वैसे नहीं हे। त आसपास के बहुत झन आगे संगवारी हो, अउ एकरा काव्या के पापा अउ मैं साइड में बैठे रहे हन। त देखो काव्या के पापा घलोक बैठे हे, अउ काफ़ी बड़े घर हे, रूम बहुत सारा हे, हॉल भी, पर सकरा हे करके आप मन ला ऐसे लगत होही स्पेस कम हे, तेकर कारण से, पर घर बहुत बड़े हे। त ये देखो संगवारी हो, एकर सब कोई आसपास के मन आके बैठ गे हे। अउ ए हरे ओकर मम्मी पापा गुड़िया के, देख सकथो आप मन ह, ओकर पापा अउ मम्मी, जे कि हमर घर आगे संगवारी हो, एक घाव आहे। अभी काव्या के जन्मदिन हे ना, 1 अगस्त के, त ओमन ला बुलाहूँ मैं ह, तब शायद ओमन आ सकथे अभी। त ए देखो आप मन ह, सब कोई ओकर बर गिफ्ट लाहे, फ्रॉक लाहे, अउ मैं भी ह फ्रॉक ही लेगे रहेंव, फ्रॉक जो लेगिस टॉप वाला आथे ना, वही वाले। त लइका एकदम खुश हे, अउ हमर घर तो काव्या पता नहीं एकदम कंझा जथे, वो एकदम चुपचाप बैठे हे। अब ये देखो, सब कोई ह ओला बढ़िया गिफ्ट देथे, आरती पूजा करत। अब बारी आथे हमर मन के, त चलो हमू मन कर देथन संगवारी हो। त एकरा मैं ह, काव्या के पापा ह, काव्या अउ बाबू ह अभी बेबी के आरती कर देथन अउ लंबा उमर के कामना करथन संगवारी हो। जन्मदिन के मतलब इही होथे संगवारी हो, लइका ला आशीर्वाद देव ताकि ओकर जिंदगी कोई भी विपदा मत आए, एकदम अच्छा से ओकर जिंदगी कटे, हंसी खुशी से जो भी चाहे लइका वो सब चीज़ मिल जाए। अउ एकर बाद प्रॉब्लम आ गे रिहिस संगवारी हो मोर मोबाइल म, का के पता है आप मन ला, स्टोरेज के पूरा फुल हो गे रिहिस स्टोरेज। मैं भैया ल दे रहेंव ना वीडियो बनाए बर, त स्टोरेज बिल्कुल नहीं रहिस संगवारी हो, त आगे के वीडियो नहीं हो पाइस। अब ये वीडियो ला बस मोला इही तक ही खत्म करे ल पड़ गे। रास्ता आते हुए भी नहीं कर पाएंव, नहीं घर पहुँचे के बाद कर पाएंव संगवारी हो, काबर कि ओकर लिए मोला थोड़ा अच्छा समय चाहिए रहिस हे, ताकि बैठ के मैं आराम से वीडियो ला देख देख के डिलीट करंव। हड़बड़ी में ना कई बार ऐसे होथे, जो हमर काम के वीडियो होथे ना, वो भी डिलीट हो जाथे, तेकर सेती। त बस संगवारी हो, ये जो व्लॉग हे ना, लास्ट इहीच करा हो जाही। अउ आगे के वीडियो मैं नहीं कर पाएंव, ओकर लिए आप मन मोला क्षमा करहू। अउ जल्दी काव्या के जन्मदिन आने वाला है, तेकर धमाकेदार व्लॉग आप मन ला मिलने वाला है। तब चैनल ला जेमन सब्सक्राइब नहीं करे हो ना, सब्सक्राइब कर लेव संगवारी हो। अउ एकरा बढ़िया गुड़िया के आरती पूजा करे के बाद म ओकर बर फ्रॉक ले रहेन, तेला काव्या ह दे दे हे, काव्या के पापा ह दे दे हे पैसा। अब मिलथंव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग।